नाज़रीन आवाज़ न्यूज़ में भली कार आऊं आहियां बिशारत सुमरो नज़र विझंदासीं ख़ासि ख़बरुनि ते। पीपल्स पार्टी जो हुकूमत मुखालिफ़ लॉन्ग मार्च अॼु मज़ार क़ाइद कराची खां निकिरंदो। बिलावल भुट्टो ज़रदारी जी क़यादत में निकिरंदड़ मार्च सिंध ऐं पंजाब जे मुख़्तलिफ़ शहरनि मां थींदे 8 मार्च ते इस्लामाबाद पहुचंदो। सिंध जे मुख़्तलिफ़ शहरनि में आॼाणी जूं तयारियूं मुकमिल। बिलावल भुट्टो ज़रदारी पहिरियों ख़िताब अॼु ठटे में कंदो। बदीन ऐं ॿियनि हंधनि ते बि आॼाणे जूं कैंप्स क़ाइमु कयो वियो। पीपी चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी अवामी मार्च खे हुकूमत ते जमहूरी हमिलो करार ॾींदे चयो आहे त इदारा अणधुरिया रहनि त कठपुतली वज़ीर आज़म ख़िलाफ़ बेइतमादी वारी रिथ कामयाब ईंदी। इमरान ख़ान इस्तीफ़ा ॾिए त मार्च ऐं बेइतमादी वारी रिथ जी ज़रूरत ई न पवंदी। कराची में प्रेस कॉन्फ्रेंस कंदे बिलावल भुट्टो ज़रदारी चयो त सियासी ॼावड़नि जी मार्च सां को बि फ़र्क़ु नथो पवे। बेइतमादी रिथ कामयाब थियण बैदि नई हुकूमत जो कमु रुॻो साफ़ ऐं शफ़ाफ़ चूंडू कराइणो हूंदो। तहरीक इंसाफ़ जो कमु शहीद खां निकितल हुकूक सिंध मार्च मंज़िल ॾांहुं रवां दवा सखर ऐं ॿियनि हंधनि ते जलसे खे ख़िताब कंदे शाह महमूद कुरैशी चयो त 15 सालनि में जिन सिंध जी हालत न सुधारी उहे हाणे कहिड़े मुंहं सां मार्च कनि पिया। वफ़ाक़ी सरकार सिंध जी ख़िदमत करणु चाहे थी पर सूबाई हुकूमत रंडक बणियल आहे। अली ज़ैदी जो चवणु आहे त पीपल्स पार्टी वारनि आवाम लाइ टके जो बि कमु नाहे कयो। पैसे जो नाजाइज़ इस्तेमालु कयो पियो वञे। मुस्लिम लीग नून जे सदर अपोज़िशन लीडर शहबाज शरीफ़ सां लाहौर में अख़्तर मेंगर जी मुलाक़ात। शहबाज शरीफ़ जो चवणु आहे त PDM वज़ीर आज़म ख़िलाफ़ बेइतमादी वारी रिथ पेश करण जो असूली फ़ैसिलो करे छॾियो आहे। अपोज़िशन पार्टीज़ रिथ आणण ते मुतहिद आहिनि। PDM कंहिं हद ताईं पंहिंजो होमवर्क मुकमिल कयो आहे। सरदार अख़्तर मेंगल चवे थो नाराज़गियूं नफ़रतुनि ऐं नफ़रतूं बग़ावत में तब्दील थींदियूं आहिनि। असां PDM जो हिसो रहंदासीं ऐं आहियूं। बलूचिस्तान जे समूरनि मसइलनि जो हल सिर्फ़ु ॻाल्हियुनि में ई आहे। पंजाब खे अॻिते वधी नंढनि सूबनि खे गले लॻाइणो पवंदो।